तबसरो किताब जनब गुज़ारिम जिनसी इब्न हयात पंवर। हिन किताब जो मुसन्निफ़ मोहतरम जीएम सैद साहब वतनी मोहब्बत ऐं क़ौमी ख़िदमतुनि जे सिलसिले में कंहिं बि तारुफ़ जो मोहताज न आहे। अंग्रेज़नि जे दौर खां वठी अॼु ताईं असांजे मुआशिरे केई ज़र्क बर्क लिबादा ओढ़िया ऐं केई अजीब व ग़रीब दावाउनि जा दफ़्तर पेश कया, केई ज़ाहिरी ज़िलज़िला ऐं तूफ़ान आया, केई किरदार ऐं शख़्सियतूं कोॾिन अघु विकाणियूं ऐं अखियुनि ॾिसंदे केई सियासी सौदेबाज़ियूं थियूं। मतिलबु त सियासत जी शतरंज वारी फ़िज़ा में चङनि ई मठनि सां गॾु रहंदे बि सैयद साहब जी दिलि पंहिंजे उसूलनि ऐं इरादनि खां कॾहिं मायूस कान थी। भॻे साईं भेर झांसी रतो रास थिए जे मसदाक ज़िंदगी जे पेच दर पेच वारे सफ़र में हेठि मथां आहिनि ऐं लोॾनि लमनि जे बावजूदु ज़िंदगी संदसि क़दम सदाईं मज़बूत रहंदा आया। ही किताब जनब गुज़ारिम जिनसी सैयद साहब जे ज़ाती ऐं सियासी लाॻापनि वारनि माण्हुनि जी ज़िंदगी जो हिकु मुख़्तसिर तज़किरो ऐं तारीख़ आहे। हर इंसान खे हयाती जी विख विख ते केतिरनि सां मोह मेल ऐं ॼाण सुञाण थिए थी। किन सां दिली रग़बतूं ऐं मुहबतूं थियनि थियूं त किन सां रंजिशूं ऐं रकाबतूं। बहरहाल हर को हिकु ख़ासि मंज़िल ते पहुची रफ़ाक़तुनि ऐं रकाबतुनि जा धागा छिनायो अदम जी राह अख़्तियार कयो वञे। इन ई दस्तूर के ई आया के ई विया। अॼु कंहिंखे बि इहा कल कान्हे त हिन धरती असांजी सांभर में केतिरा दाना ऐं दिलेर क़ौमी कारकुन ऐं ख़ादिम दोस्त ऐं यार अदीब ऐं शाइर आलिम ऐं उस्ताद ॾाढा ऐं हीणा ज़ालिम ऐं मज़लूम पंहिंजे सीने में समाए गुमनामी जे ओढ़ा में उछले फिटा कया। सैयद साहब जी हिन महिनत ऐं जाखोड़ पंहिंजनि रफ़ीक़नि दोस्तनि ऐं वाक़ुफ़कारनि सां भाल भलाए खेनि सुभाणे जी गुमनामी मां कढी तारीख़ जे वर्कनि ते दाइमियत बख़्शे छॾी आहे। सिंधी अदब में अहिड़ा किताब बिन्हे अणहूंद बराबरि आहिनि, जिन मां बि अक्सर त हक़ीक़त जे इज़हार बजाए फ़क़ति लेखक जे ई ज़ोरे कलम जी दलालत कनि था। पर हिन ख़िताब में अहिड़िन अदीबाना सहर अंगेज़िन बजाए हक़ीक़तुनि खे अहिड़ी सादगी ऐं सचाई सां पेश कयो वियो आहे जो शुरू करण खां पोइ दिलि न चवंदी त उनखे पूरे करण खां अॻु छॾे ॾिजे। ही किताब ॿिनि भाङनि में आहे, जिन में कुल 278 शख़्सियतूं पेश कयूं वयूं आहिनि। हर हिकु शख़्सियत पंहिंजी जाइ ते हिकु जुदागाना किरदार आहे। मुताले बैदि पढ़ंदड़ खे हिकदमि महसूसु थींदो त हू अॼु खां अधु मुनी सदी अॻु मुल्क जे सियासी अदबी ऐं समाजी माहौल खे फ़िल्म जे पर्दे ते पंहिंजी अखियुनि सां ॾिसी रहियो आहे। माज़ी जी हक़ीक़त खे अभ्यास लाइ हिन किताब जो मुतालो वॾी अहमियत रखे थो। किताब में किन हंधि सैयद साहब पंहिंजनि दोस्तनि ऐं दिलघुरनि जी अदम मौजूदगी जो इज़हार अहिड़े पुरसोज़ अंदाज़ में बयानु कयो आहे जो पढ़ंदड़ जी दिलि ते बेसाख़्ता भिटाई साहब जे हिकु बैत जो दिलि खे झोॿो ॾियारींदड़ हेठियों बंदि तरी थो अचे। हाणे तिनीअ खे कंधीअ काक निहारियां। इशात सिंधी अदबी बोर्ड, क़ीमत 14 रुपया 2 भाङा, 28 अगस्त 1967।